तो नमस्कार भाई लोग, हमारा नाम ओमकार बाबू और रउआ सभे देखता नहीं भोजपुरी ब्लॉग। तो आज के वीडियो काफी खास कारण से कि आज हमारा गांव में शादी विवाह के कार्यक्रम के लिए माडो छवा था। सबसे पहले सबके गोर से स्वागत करते हैं। यहाँ पर पासा के छोटा सा और प्यार सा भोजपुरी ब्लॉग। गाँव के एगो बहुत पुरान सुंदर परंपरा बा, जवन की केहू के घर में शादी विवाह पड़ला तो सब केहू हमारा गाँव के छोट बड़ बुजुर्ग आदमी इकट्ठा होला और माड़ो छवाओ में सहायता करेला। और हमारा ई गाँव के परंपरा देख के बहुत निमन लगला। और रउआ लोग के गाँव में ऐसा के परंपरा चलत हुई तो कमेंट बॉक्स में जरूर बताएं। माड़ो के तैयारी खातिर रस्सी बिना ताटे तो केहू बांस फाड़ा ताटे। एमे हम अपना गांव के बुजुर्ग लोग से दिल से धन्यवाद कर। सबे केहू इकट्ठा हो गइल बावे और माड़ो के कार्यक्रम हो गइल बा चालू। काहे से कि आंगने में माड़ो गड़ाला तो हई सगे भांस उस लाग गइल बा, ओकर आवाज से एमे लागी माड़ो। और सबे केहू आंगना में चली आइल बा और माड़ो के कार्यक्रम क देले बन जामनी के चालू। ई उहे जगह हटे जहां ए जब बांस उस फराइल हटे और सब चीज के बाती उती बनल हटे। और देख सके लोग काफी हमारे गांव के सब केहू लोग इकट्ठा हो गइल बा। और ई होन हमार धर्मेंद्र भाई जौन सबे के रस पिलाओ तरन। काहे से कि सवेरे सवेरे सबे के अपना अपना घर से उठ के आवला। और यही जो दतवन कहला जो चिउरा उरा और रस उसकी व्यवस्था भी होला और दोपहर में खाना के व्यवस्था कइल जाला। और सगरी पुरानिया लोग आ गइल बा और माड़ो के छाव में सब के भीड़ गइल बा। और ई होन हमार गुरुजी हुकुम बाबा इहो शामिल भइलन माड़ो छाव में। काहे से कि भाई इनको लोग भाई पर्दार हो। ब्लॉग हो गइल बा काफी लंबा भाई, तो ब्लॉग के समाप्त करते हैं। मिलत नहीं अगला भोजपुरी ब्लॉग में। वीडियो पसंद है लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करें।